बनही। अरे ए कोतवाल, अरे ए कोतवाल! अरे कोन भाई? एक कनक देख लेते बारी डहन हो, फेर परर परर चिल्लावत हे। हो रे, हो रे, हो रे, हो रे, हो रे। हो रे हो। ये बंगला बारी। अरे ए कोतवाल। सरपंच दादा, जय राम गा। जय राम, जय राम। का करबे दादा, ए दे कुआं डहान चाहा पानी ल बना के पी के मांजत धोत रहेंव कप बसी ला। ते मांजत धोत रहे त तोर बाई कहाँ गे हे? वाह, 5 महीना हो गे बाई ल बना के राखे, जानत हस। वो तीसरा नंबर के हे। वो बाई ह अउ भाग गे गा, 15 दिन हो गे हे। मोला त लगथे रे कोतवाल, तोरे म ठिकाना नइ तइसे। अब कइसे करबो ना भाई? ए कोतवाल। वो बात ला छोड़ बेटा। हाँ। वो रोजगार गारंटी काम चालू करवाना हे। हाँ दादा। वो पैठू तरिया के पैसा, हाँ, हाँ, पर साल, हाँ, पानी गिरिस तहाँ रुक गिस हे। हाँ, हाँ, हाँ। वो पैसा पास होके आ गे हे। हाँ। अउ ओकर काम ला चालू करवाना हे। ते गांव मुनियादी कर दे बेटा। हाँ। जेकरे खाता खुले होही, हाँ, हाँ। अउ जेकरे खाता आधार लिंक होही, उही मन जाही। हाँ। अउ समय रही 8 बजे से 10 बजे तक। वाह, बड़ जल्दी के साल के समय ह बने बने हे गा। का हे, अभी धान लुवई चलत हे, एकर वजह से हरे। आन साल तो खन के आते तहन अउ जाए डबल हाजिरी देवाए बर। नहीं, नहीं, एकर अभी धान लुए चलत हे, एकर वजह से 2 घंटा कमाना हे। अब एक ठन तोर शिकायत हे बेटा। कइसे? वो कोलकी पारा वाला मन कहत रहिस कि कोतवाल हमर पारा डहर आबे नइ करे गा हाँक पारे बर। ए दे, कुकुर के नाम लेके, कुकुर रखे मन, कुकुर के नाम लेके नइ जा पाओ। अरे त कुकुर ह चाहे तोला चाबे चाहे कोकमे, तोला जाना जरूरी हे। हाँ दादा, हाँ, हाँ। जाबे त नइ जा? जाहूँ, जाहूँ दादा। जाबे ना? जाहूँ, जाहूँ। हाँ ले फेर जा। देख ले, ए पारा वाला मन कतका बरोबर जलत तेला देख। अपने मन निकाल लेतिस कोतवाली ला। अरे डायरेक्ट मोला कोतवाल ला कतिस, हमन ला समझ नइ आय गा, लेकिन हमर मुहाटी रहना ते, हई, त सरपंच ही शिकायत करत हे। जतके जलहू ततके जाहू जाहू। हाँ, हमरे बर रखे कुकुर ला। सुनो, सुनो, रोजगार गारंटी का काम कल चालू होगा हो। जेकरे खाता खुले हे, जेकरे कार्ड बने हे, तोने मन चलत जइहा हो। या, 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 या। यही दे, यही दे, यही दे, यही दे, यही दे। ले ना, ले ना। हाँ, हाँ, या, या। आंटी रोटी लाहूँ रे, रोटी लाहूँ, रोटी, रोटी, रोटी। तोर नाम लेके शिकायत आथे मोर जगह। सुनो, सुनो, रोजगार गारंटी का काम कल चालू होगा हो। हौला वो के समर्पण। सुनो, सुनो, रोजगार गारंटी का काम कल चालू होगा हो। राम। या, जय राम गठुल, जय राम, जय राम रे। वाह, का खा खा पारत हस जी? तुम्हें का खा पारत हस जी? सर भर के थूका, मोर बर छटका, दुनिया गोठिया। वो का हे ना, मोर थूक जो हे नहीं, हाँ। वो आदमी देख के छटकथे। कोतवाल देख के तो थूक छटकथे रे। अभी मोरे भर थूक छटके हे भाई। हाँ। कुछ दिन में पूरा गांव भर के थूक छटकही। तुम्हरे असन मन तो साले सरपंच जी शिकायत करथव। कैसे? कैसे? कैसे शिकायत? ये दे, हैं? हमन ह एसो सरपंच बना हन। हैं, हैं, हैं। कतेक सुंदर सरपंच बने हे। वाह, गोटी खा के पारत हस का जी? ये दे रोजगार गारंटी का, पुराना पैसा बाचे कमा नहीं सके हन। हैं, हैं, हैं। ओ हा, खुल गे, खुल गे तहन पानी गिरिस नहीं, हैं, हैं, तब बंद नहीं हो गे, हैं। तब पैसा लेप्स हो गे, लेप्स। लेप्स? वो पैसा ला फेर निकलाइस हे। हैं, हैं, हैं। तब ये पैसा सिराही ना, फेर नवा निकलाही, नवा दिन के। अच्छा। तब रोजगार गारंटी ला काम ला चालू कराथे, कतको झन धान लुए ल जाथे, वो का 1-1.5 घंटा काम हे। हैं, हैं, हैं। रोजगार गारंटी घलो चल दिही, धान लुए ल घलो चल दिही। चल भैया, जाथन हम बुझा। वाह, ते का कर सकबे वहां में? वाह, ते मोर काम ला देखेस कहाँ हा? वाह, हाथ गोड़ हा लो काम देखाथे मोला। वाह, त ते ऊपर से देखत हस, अंदर से बहुत काम करथों ना मैं। ए बता, हैं? तोर खाता खोलवा डरे हस जी? वाह, कब के? वाह, खाता घलो कब के खोलवा डरे भैया। जा रे भैया, सरकार के चीज जाही, हमर का जाही, जा, जा, जा। वही तो 6 महीना हे ना। जा सकथस। अरे पुष्कर, अबे, माइक नहीं हे का रे? काय रे? ए, बने गोठियान बे। अरे, ज्यादा आवाज नहीं ना माइक में। सुन ना। हाँ। मैं एक ठन रिमिक्स गाना बना हँव। अच्छा। तें बजा डरबे रे। कोशिश करहूँ रे गोठुल। कोशिश करबे। हाँ। चल बे, सीख जाबे, तोर भविष्य बन जाही रे। चल गा बे। चल, एक बार आ जा, आ जा। भाजी टोरे ला आबे, भाजी टोरे ला आबे, मोरे गाँव के ओनहारी, मोरे गाँव के ओनहारी। चुमा, चुमा दे दे, चुमा, चुमा दे दे, चुमा, चुमा दे दे, चुमा, चुमा दे दे, ये झन जला धा हो बेला ले ला लेवा। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। अरे, ये, ये, हे। कटकरिन मोरे माया ये, ये, हे। कटकरिन मोरे माया। हे। कोन हे रे सारा बेटा मन रे? कइसे रे? या। महिला का ना बाबू पीला का आवाज हे, तोला समझदारी नहीं आत होही रे। वो का हे वो? हाँ? तोर आवाज जो हे नहीं, हाँ? वो एकदम डौका टाइप के आथे। रे, आत रे, आत रे, आत रे, आत रे, आत रे। का हे? अब कहीं जानथस रे? तोर बारे में? चुप रह, रोगहा टूरा। ये दे रे, कादित के कोतवाल हा का पारत रिहिस हवे, त मैं दे सुने बारी धारी हे गा। हैं? तो? त अइसे फोरियाक नहीं बोला छो। त बोला तो हे रे। ते कहीं सुने हस का? त बने कथों दाई। त बहुत बने के हो तोर बारे में काकी के। चुप रह। कादित के हाथ मारिस रे। सुन ना। हाँ? तुमन बारी बोहा कथा। हाँ। त तुहर बारी मुरई बोहा। आई, भाटा, मुरई, टमाटर, मिर्चा, हरदी मिर्चा सब बोहन गा। अउ गाजर। आई गाजर तक बोहन गा। अरे साले, सुन ना। हाँ? वो गोदी का हे वो? आई गोदी करे? हैं? चल दाई, कथन जाबो। आ सुन ना ते। का गा? आ तोर एहे खुल गे हे। आई का हरे? खाता हा के आई वो? खाता तो बराबर दिन के खुल गे हे रे। अच्छा। आई 4 महीना हो गे खुले। एखर कइसे अगवा गे? अब मोर कइसे पछवा गे रे? सुन ना ते। काय? एके झन झन जाबे गोदी। हाँ? जोड़ी जोड़ी। अब त केती कर खुले हे रे? पैठू तरिया में। आई पैठू तरिया में? चल दे जा तो जाबा, बड़ भीड़ हो जाही, लट्ठा मार। आ सुन ना। काय? जोड़ी जोड़ी जाहू। त जोड़ी जाता एक झन जा, तोला का मतलब हे रे? हाँ, अब वो पैठा देख के सेटिंग कर लेबे। चुपचाप रह रे। आबे गोरी आबे वो आबे, कुम्हारी मोती हवय मोरे गा। पैरी बजावा, मोती हवय मोरे गा। पैरी बजावा, पैरी हलावा, मोती हवय मोरे गा। आबे गोरी आबे वो आबे, आबे गोरी आबे वो आबे, कुम्हारी मोती हवय मोरे गा। ये पैरी बजावा, पैरी हलावा, मोती हवय मोरे गा। ये पैरी बजावा, पैरी हलावा, मोती हवय मोरे गा। या, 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 अरे, ए, अरे, ए। माइक ला चालू कर लेबे। आई काय हे गा? आई काय हे? आ, सुन ना ते। हाँ। तोर नाव ल भुला गेंव रे। मोर नाव ल भुला गे? हैं? मोर नाव ते कइसे भुला गेस गा? भगवान कसम भुला गेंव रे। भुला गे? हैं? मोर नाव तो कमला हे, कमला। का हे? कमला हे, कमला। डौका कहिबे हमला। एक नंबर के सेटिंग होई टूरी सन लेकिन रे। दादा रे। जी गदगदा गे मोर भगवान कसम। ए गा। काय ए? सुनत हस? हैं। अभी कोतवाल आय रहिस हे। हैं, हैं, हैं। त काय खाका पारिस हे? वा गोदी के टाय टूरी। गोदी के? हैं। कति डाहन खुले हे? ओ पैठुल तरिया रे। पैठुल तरिया सुक्खा वाला। सुक्खा वाला। एक दिन का होइस जानथस टूरी? हाँ टूरा। जमथे दू नंबर लागत रहिस रे। अरे। अब ओ तरिया म जा परेंव री। हाँ। पानी नइ रहा रे दादा। दादा, कइसे करे तरे? वहाँ बर बट्टा पोंछ के आ रहा। मैं जानतेच रेहेंव टूरा ते शुरू से असाध के असाध रबे कहिके। वाह, हमर खानदानी चलत आथे छाड़ी में रे। अउ सुनत हस? हैं? जतका बेले में आ हों, ततका बेले तोला ये गा, वो गा कि कहत हंव। बिल्कुल सही बात हे रे। त तोर नाव ल बता देतेस कहत रेहेंव गा। ए टूरी। हाँ। मैं समझ गेंव रे। हाँ, बता। मोर नाव सुने बर तोर चोला तरसत रहिस। बता देना गा। सुन ना। हाँ। ओरिजिनल नाम ला बता धुन डुप्लीकेट ला रे? ओरिजिनल ला बता ना, डुप्लीकेट के काय करहूँ? माने चालू नाम ले? हाँ। हे मोर डौका नाव हे रे। तोर डौका नाव हे? सिरतोन में डौका नाव हे रे। सिरतोन में तोर डौका नाव हे? ओए। सिरतोन में बता ना गा, तोर डौका नाव हे? काय कथव तबे? सुनत हस, राखी त आथेच। हाँ, चल। त तोर बहिनी मन तको आतेच होही। हाँ, चल रे। त वइसे के भाई बहिनी हव? हमन ह, हमर बहिनी मन 4.5 झन। 4.5 झन? हैं। ओ कइसे गा? वाह, हाँ तो रे धोन धो। अब देख गा सियान हो। चार झन टूरी के बर बिहाव हो गे गा। हाँ। भगवान के दया मया से लोग लइका घलो हो गे। हाँ। अब एक झन टूरी कुंवारी हे, त ओला आधा समझ ना। त भगवान ह ओला आधा दे हे, वहू संपूर्ण पूरा होही का रे? कइसे बर बिहाव लोग लइका नइ होय, कइसे छोगे समझ जाबे बे? हाँ, त सुन, राखी बरात होही ना? हे, चल रे। भीतरी म आरती सजात होही। हे। अउ परछी म कुर्सी लगात होही। हे, हे, हे। अउ राखी बांध के का कहत होही? कइसे? ए ले मिठाई खा डौका। अरे, वइसे नइ कहे रे। त का कथे? आ गोठुल भाई। आ डौका कथे। अरे, वइसे नइ कहे रे। त का कथे? आ गोठुल भाई। आ डौका कथे, कथे त। नइ कहे कथों बे। हाँ, देखत हो या, उमन एला गोठुल भाई कही, अउ मैं एला डौका कहूँ। ओए। सुनत हस? हैं? मोला आए बहुत लेट हो गे, हमर माँ गारी दिही, हम घर जात हन। घर जात हन? हाँ। अच्छा सुन ना टूरी। काय टूरा? अउ कब आबे रे? अउ? हैं? मैं हा अभी गोदी जाहूँ ना रे। गोदी? हाँ, त गोदी मिलबो। एके झन जाबे रे? का करहूँ रे, देखहूँ, दाई सन जाहूँ। एक मारे जोड़ी। हाँ। जा देख के सेटिंग कर लेबे। अइसे भी तोला लड़का कमी नइ हवे, बस तोला लड़का चाहिए अउ कुछ नइ चाहिए। बात खतम। मैं जात हों गोठुल, बाय। जातेच हस रे। हाँ रे। ले निकल ना तबे। हाँ। पटेल साउंड वाला भैया जी, आप मन के डहर ले 20 रुपये सम्मान राशि, आप ला मोर पार्टी के ओर से बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। अरे दिल मोहनी रे दीवानी गोला, अरे बइहा बना के तैं छोड़े मोला। अरे दादा दे के मारे। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।